आई बख्तावर, ए बख्तावर आया बापड़ा, ए लेन आई, हेंग हंसे भेळी वेन। ए हाचा बापड़ा भेळा वेन आई, कोई नी ला सके एक सामान ही, इत्तो ही राजी वे वेन मायरो लिख री है। आगे, 80,000 तो मोहरा लिख दो, करोड़ रुपया रोकड़ी। 80,000 तो होना री मोहरा और करोड़ रुपया कैश रोकड़ थाली में। कोई कमी ज नी महाराज, मुंडा मांगे मांगणो तो कम मांगो, फुल मांगे। हैं? तो करोड़ रुपया रोकड़ी महाराज, करोड़ रुपयो, आज भी करोड़ रुपयो दियो हुए तो आखो गांव खरीद ले आदमी। हैं? लेकिन करोड़ रुपया रोकड़ी। लास्ट में, अरे कागज में दोई भाटा लिख दो, ऊंट गोली। आ डोकरी कुण? दादिया सासू है, डोकरी। दांत बत्तीसी आकी हिले। तो डोकरी हूं हूं करती आई। अरे रुको, रुको, मारी तरफ सूं लिखो कई। दो भाटा, नारायण के भाटा कई करी, बारे घणा पड़िया। नहीं, नहीं, एड़ा वेड़ा भाटा नहीं, दो होना रा भाटा। दो होना रा भाटा। नारायण के एक ही मंगाई लो, दोन कई करो। नहीं, नहीं, एक माथे तो बैठूंला और दूजा हूं पग रखूंला। डोकरी रा खटका न्यारा है महाराज। इण प्रकार हूं तो यानी पूरी तरह हूं गालियां दे देन, रियां बळ बळ, हंस हंस ने नरसी जी रे वास्ते मायरो तैयार करियो। अब सब भेळा वेन गया, पत्रिका दे दी, मायरो हाथे चिट्ठी घाल दी, चिट्ठी घाल परा। अब जोशी जी महाराज ढूंढे कि नरसी जी रे घरे पत्रिका कुण देला। अब इत्ता ब्याई सगा भेळा वियोड़ा, श्रीरंग जी केवे, नरसी जी ने पत्रिका कुण देवा जाई? तो पैसा वाळो आदमी वे तो पत्रिका देवण वास्ते हरेक तैयार। अब होचे के जाए तो कई है डोकरा कने, की कोनी है राम जी रो नाम। खाली हाथ लेन आओ पाछा, कोई जावण वास्ते तैयार नी वियो। इत्ता में एक डोकरो बैठो, जिणरो नाम कोकलिया जी महाराज। हाँ, एकदम डोकरो कोकलिया जी महाराज। वो कई के वो जाणतो कोनी कि नरसी जी फकीर वेगा। वो तो नानी बाई री टाइम मिलियोड़ो हो, जिण टाइम पैसा खूब हा, उण टाइम मिलियोड़ो। जो वो डोकरो कई करियो, वो केवे कि नरसी जी रे पत्रिका तो मैं दे आऊं, थे चिंता मती करो। ज्यों ही हाँ भरी है, राजी वेन पत्रिका थमाई दी, लो, आ थे जाणो, थारी जिम्मेदारी। डोकरो होच्यो, बेटी बाप रे कन गया ने 20 साल वी है, बेटी रे कन जान पूछ लूं कि बाप रे कनूं कई कई मंगाणो है। पहला अबार रे ज्यूं नी गया करे, पहला ब्याव विया बाद में बेटी कोई ब्याव शादी रो काम वेतो तो ही आपणे पीर जाती। अबार तो हामी ज पीर वे, सुबह रवाना वे, घंटा भर में तो पीर गी परी, शाम तक पाछी ससुराल आएगी। अबार तो वो सिस्टम है। बाकी पहला तो कई कई साला तक आपने पीर नी देख पावती, क्योंकि एड़ो रसम ही नी हो। आपने ससुराल में इतनी राजी रेवती कि पीर री याद ही नी आवती महाराज। जठे जाती उन्ने आपणो घर बणा लेती, एड़ो नियम वेतो। तो नानी बाई रे कने पहुंचे है, नानी बाई रे कने कोकलिया जी महाराज जान केवे, नानी बाई, मैं थारे धणी, थारे पिताजी नरसी जी महाराज रे कने जा रियो हूँ, थारे भी अगर उणारे कनूं कोई मंगावणो वे तो मंगा लीजे। नानी बाई केवण लागी कि आगे ही मायरो इत्तो भरियो है, वे लाई नी सकेला, मैं और कई मंगाऊं, वो है जो कोई लियावे, बहुत बड़ी बात है। नानी बाई केवण लागी, अरे नानी बाई बोली थे तो लिखो इती, अरे म्हारे तो ससुरा रे घर आईजो ई मती। अरे म्हारी तो सासू जी ने, अरे मायरा री खात, अरे मायड़ो जुड़े तो थे तो आईजो भली भात। म्हारी तो सासू जी ने मायरा री खूब चाहत है, वा तो मायरा रे अलावा कुछ नी चावे। अगर थारे कन मायरो वे बाबोसा, तो ज म्हारे अठे, नहीं तो कोई काम नी, थे उठे ज बढ़िया। कोकलिया जी महाराज राजी विया, धीरे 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 वटूं पत्रिका लेन निकलिया है। डोकरा री हालत देखो महाराज, एड़ो थाकोड़ो महाराज, ओहो, एकदम सिंगल बॉडी। हैं? हाथ अगरबत्ती न पग मोमबत्ती। एड़ा थाकोड़ा महाराज, होळे होळे हमें डोकरा उमर ही वेगी, 70, 90, 80 साल रा। धीरे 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 मुश्किल हूँ हांज वेता वेता गांव बारे पहुंचे। बस गांव बारे पहुंचा है और गांव बारे पहुंचने ज्यों ही महाराज कोकलिया जी ने पग दर्द करण लागा, हाथ दर्द करण लागा। कोकलिया जी महाराज होळे होळे आए न उठे बैठा और बैठ परा भगवान ने याद करे। भगवान, ओ रास्तो तो ओ संग द्वारका जाणो दोरो हीज है महाराज, ओ नी जवीजे, मारूं तो हालीजे ही कोनी। अब यूं करन हुईगा। बूटलो बिरामण थाक्यो और सूतो खूंटी ताण। अरे आकाशां सूं आयो मारे ठाकुर रो विमाण। ज्यों ही कोकलिया जी महाराज हूता, अटने मारा सांवरिया होच्यो कि इणा रे भरोसे तो पत्रिका जावेला नी, वटू हाथों हाथ विमान भेज्यो और एक ही रात में कोकलिया जी महाराज ने जूनागढ़ पहुंचाए दिया। ऐसा बूढ़ा बामण ऊपर कियो उपकार, अरे छिन में पहुंचायो उनने जूनागढ़ बाजार। 1 मिनट में महाराज जूनागढ़ रे बाजार पहुंचा दियो। और बाजार में जाते ही नरसी जी महाराज रो पूछण लागा जूनागढ़ में, नरसी जी महाराज कठे रेवे? अरे एक तो कोई बतायो नहीं, एक जणो कियो, अरे आमा सामा दरवाजा पे तिलक मंड्या, अरे उठे तो रेवे है मेहता नरसी जी पंड्या। इण प्रकार केवण लागा कि जिण दरवाजा रे माथे मोटा मोटा तिलक लागोड़ा वे और घर रे बारे जाते ही जोर जोर राधे कृष्णा, राधे कृष्णा आवाज आती, वो ही नरसी जी रो मकान। कठे ही ढूंढणा री जरूरत नहीं, गांव में एक ही है, वो अलग नगीनो, वो एक अलग ही दिखे महाराज। इण प्रकार हूँ नरसी जी ने केवण लागा। इतनी देर में नरसी जी हेलो लगायो, कोकलिया जी महाराज, हुणियो कोई है के नी? इतनी देर में घर रे मायने सूर्या बैठा हा। सूर्या आवाज सुणने माय बुलाया, अरे जोशी जी तो जाय पोळी मायने दस्या, अरे बैठोड़ा साधु ने हड़ हड़ ही हस्या। जोशी जी नरसी जी रे घर में घुस्या है, घुसते ही एड़ी आंटी आई धोती री के कोकलिया जी महाराज हाथों हाथ गिरगा नीचे, हाथों हाथ नीचे पड़गा। नीचे पड़े जण हैंग सूर्या भेळा when हंसण लागा, हंसण लागा। जब बाद में जायन देख्यो के तो नीचे गिरगा। अरे आकड़ गया जोशी जी, अळूझ गई धोत। अरे सूर्या सामी जाणे पांड्यो करे छे दंडोत। वे तो धोती में उलझने पड़िया और वे सूरदास जी होचे के माने दंडोत कर रियो है, आशीर्वाद देवण लागा, जीवता रहो, जीवता रहो। जोशी जी ऊभो विया, अरे मैं तो मारे पड़ियो हूँ, कोई थारो आशीर्वाद देऊं मैं? हैं? मने कांई हमज्यो है? इण प्रकार हूँ नरसी जी महाराज दौड़ने आया, उणां रो स्वागत करियो और नरसी जी महाराज हाथ में पत्रिका लीवी। केवण लागा, कठा सूं आया हो? केवण लागा कि थारी बेटी नानी बाई री बेटी रो ब्याव है। नरसी जी केवण लागा कि म्हारे बेटी री बेटी वेगी। अरे के बेटी वी कोनी, उणो ब्याव भी है। उणां ने वही ध्यान नहीं है कि उणां री बेटी रे एक बेटी वेगी है, उणो ब्याव है। इण प्रकार वो पत्रिका हाथ में लीवी और बहुत राजी विया है। आज कथा रो विराम आपां अठे ज देवांला, क्योंकि कथा लेट शुरू हुई। अब उणनो कोई मैं नहीं कर सकूं और आप लोग भी कीं नहीं कर सको, बरसात रो माहौल हो, लेकिन फिर भी आपां उचित समय माथे कथा ने आज विराम दे रिया हां। काले हूँ ठीक 7 बजे थे लोग अठे आ जावोला, तो जितना जल्दी आवोला उतना ही बेगा जावोला। बाकी आनंद मायरा में और आवेला। काले नरसी जी महाराज मायरो भरण वास्ते तुम्बा तुम्बी हाथ लेन जावेला, क्योंकि मायरा वास्ते रुपया तो कौड़ी एक ही कोनी है, खाली खाली तुम्बा भरने बड़ा जोरदार नरसी जी जावेला और मारो सांवरियो किसना खाती रे रूप में आवेला। बड़ी सुंदर कथा है काले री। काले बड़ा प्रेम हूँ 7 बजे शाम रा आवणो है। और एक सूचना, काले 10 बजे सुबह भागवत कथा में भगवान श्री कृष्ण रो जन्मोत्सव मनायो जावेला। काले भगवान श्री कृष्ण रो जन्म वेला, दो दो उत्सव है महाराज। नानी बाई रो मायरो तो शाम रा है, लेकिन सुबह भगवान श्री कृष्ण रो भव्य जन्मोत्सव वेला, भगवान श्री कृष्ण आपणे अठे प्रकट वेला। इण वास्ते जोर शोर ऊं तैयारी करने और बड़ा प्रेम ऊं आप लोग सज धज ने भगवान श्री कृष्ण रे जन्म में पधारोला। आज री कथा रो विराम अठे। जय श्री कृष्णा, जय सिया राम। यूं तो मैं मानूं नहीं। अरे, अरे। तर्क वितर्क विवाद। विवाद। आंख्यां अलख अलाई दे जद मानूं उस्ताद। उस्ताद। अरे अटल अनोप कहा नहीं जावे। ए विकट देश निरधारा जी, अटल अनोप कहा नहीं जावे। ए विकट।